बिहार के सबसे बड़ा चुनावी सीट हो चुकल बा छपरा जिला। छपरा जिला के नाम तो पूरा दुनिया सुन ले बा। हाँ भाई, छपरा जिला यानी खेसारी भैया के देखिए, खुद खेसारी भैया छपरा जिला से चुनाव लड़ तनी, जो कि छपरा जिला के बहुत बड़ा लेवल पे नाम कर चुकल हवन खेसारी भैया आज के डेट में छपरा जिला के। और वहाँ विधायक के चुनाव भैया पहला बार जीवन में चुनावी मैदान में उतरल हवन खेसारी भैया। और चंदा भाभी देखिए वोट मांगा तरी सबसे, माता बहन सब, चाची बहन सब लोग से। और ये सब चीज होला भाई, खेसारी भी अपन स्तर पे वोट मांगता, चंदा भाभी अपन स्तर पे मांगता रही। और खेसारी भैया के वोट मांगे में इतना गैदरिंग हो जाता ना भाई, क्या बोल जाए, मगर सब जनता के प्यार है। और देखिए भाभी शाम होके जाता है, शाम तक वोट मांगता रही, सुबह से निकलल बारी 6-7 बजे से वोट मांगता रही भाभी एकदम। मतलब वोटे वोट, मतलब 20 दिन अभी घूमे के बाद, 20 ना 10-15 दिन रह गल बा, 6 तारीख के वोट बा। तो वो लोग जानते बानी कि लालटेन छाप बा खेसारी भैया के चुनाव चिन्ह। हम एके गो निवेदन करें छपरा वासी के कि खेसारी भैया के भारी भारी मत में विजय बनाए के, कि खेसारी भैया काम करे वाला आदमी बनी, काम समझा तनी, काम करे वाला आदमी बनी, उनका कोई चीज के कमी ना बा। और उसके बाद भी रउआ लोग के सेवा खातिर वो चुनावी मैदान में आ चुकल हवन, लेकिन रउआ लोग के सेवा कर पास। और चंदा भाभी देखी वोट मांगा तारी, खेसारी भैया वोट मांगा था, साथ में गंगा हवन। तो बहुत अच्छा लगा था भाई सब देख के। तो रउआ लोग खेसारी भैया के भारी से भारी मत में विजयी बनाई और जय